संगवारी हो, कतेक बड़े बड़े इहाँ यूट्यूबर मन इहाँ आए हवे। सबसे बड़े वाली बात ये है। काय का नाम हवे, आपे मन बताओ अपन अपन। सबो झन ला जय जोहार, आप मन ला। जय छत्तीसगढ़। मैं हूँ दिव्या नागदेवे। मैं संगीता निषाद। और ये मन ला तो आप जानते हो। और टी सीरीज चैनल निकरे मन के हरे के। तो का बोलना चाहत हव आप मन गुइयां? संगवारी हो, आप मन ला हमन नेवता दे बर आए हवन। ये तो बोला कि 8 दिसंबर के हमर पिक्चर आथे गुइयां। हाँ। जेला आप मन बहुत प्यार दो, मया दो, दुलार दो। और ये फिल्म अमलेश भाई के दूसरा, नहीं, तीसरा फिल्म है का? हाँ, तीसरा है। तीसरा फिल्म है। और एज ए हीरो दूसरा हरे। ऐसे आप थोड़ा बोलो, चलो, आप हाँ, बोलो। नहीं, नहीं, सियान होता, सियान होता। ऐसे सियान बना दी। ऐसे ये अमलेश भैया के बहुत अच्छा पिक्चर है, सस्पेंस फिल्म है ये फिल्म है। तो आप मन आओ और अपन प्यार और आशीर्वाद ला हमन जरूर दू और आप मन बताहू जरूर कि ये फिल्म आप मन ला कैसे लगिस हे, काबर के 8 दिसंबर को पिक्चर आथे गुइयां। हाँ। और हम सब मन आप मन के इंतजार करबो थिएटर में। थिएटर में। झारा झारा नेवता है सब झन ला, 8 दिसंबर के आना है आप सब झन जरूर। बहुत अच्छा फिल्म है, बहुत अच्छा कहानी है, कहानी हमर अमलेश भाई। ओला हमर मुंह से का तारीफ करना, हमरे पिक्चर ला, लेकिन आप मन आहू, आप मन रिव्यू दो, हाँ। बताहू, ताकि हमन जब अगर फिर अवैया फिल्म रहे, कुछ गड़बड़ी रहे तो बिल्कुल सुधार सकन। सुधार सकन। जय जोहार, जय छत्तीसगढ़। और ये हमर बहुत बिग कॉमेडियन हरे नितेश हा ये फिल्म में। ये फिल्म में एकर कॉमेडी देखे बर मिलही, आप मन एला बहुत प्यार दू, मोला पता है। दर्शक से मैं का कहता हूँ, दीदी के मोला बहुत आशीर्वाद और प्यार मिलिस हे, संग में काम करें तो बिकट मजा आत रहिस हे, कैसे? हाँ, बिकट है ना? मजा आत रहिस। और मैं कोशिश करे हूँ, सीखत हूँ भाई, बोला कहीं नहीं है, मैं अड़ा उड़ा आदमी इसने सीख हाँ, कैसे? हमन ला सीखे बर मिलिस हे नितेश ले, काबर के खाए के दांत अलग होथे और दिखाए के दांत अलग होथे। मोर एक ठन हे, चार ठन गुटखा वाला से। जाके देखो, मतलब मैं तो जब भाई से मिले हूँ फिल्म के दौरान और जब मैं यूट्यूब ला देखे हूँ, सर्च करे हूँ, इंस्टाग्राम ला देखे हूँ, तो मैं तो हंस हंस के पागल हो गया। और साथ ही साथ हमर बहू ला भी, हाँ। मतलब हमर भौजी। हाँ। हाँ। हाँ, तुहर मन के बहू। हमर भौजी। अब हमर मन के भौजी। अब मोर का होइगा? सोने पे सुहागा, मतलब दोनों की जोड़ी बहुत अच्छा है और एक से एक वीडियो बनाते हैं और अइसने कामयाब बने, खूब सारे वीडियो बनात रहा, खूब सारे पिक्चर बनात रहा और छोटी बहिनी मन ला याद करत रहा। तुहर मन के आशीर्वाद रहे सबके। और तुहर काम में भी हमू मन ला थोड़ा सा सहभागी रख ले करो। ओकर अलग से पेमेंट लगथे कि नहीं, नहीं, हमन पेमेंट लेथन ना। हाँ, हमन पेमेंट नहीं, तो हमन उकर मन तिर लेथन ना, जोन लेथे तेकर तिर लेथन। नहीं, बाकी मोला अच्छा लगिस हे, मतलब अमलेश भैया के साथ ऐसे यूट्यूब वगैरह तो बना रहे हैं, लेकिन पिक्चर में पहली बार लगिस हे। और दीदी मन के साथ, अरे इतना टैलेंटेड यार, क्या बात, मतलब दिल खुश हो गिस हे ना कि मतलब अब हमन एक अपन जोनर में हमन खुदे हाथ बात जैसे ना कि अपन वीडियो ला खुद के शूट करना है, खुदे कटिंग करना है, खुद के डायलॉग फलाना ढिकाना, एमा एक बड़े पैमाना में सब चीज़ है ना। और अतना अच्छा अच्छा लेजेंड लेजेंड एक्टर, इकर मन से सब चीज़ सीखे ल मिलथे। और हम तो डर के मारे हमर तो थोथना करिया हो गए रहिस हे। गौ जिन दिन शूटिंग फर्स्ट टेक, फर्स्ट दिन रहिस हे, जिन दिन मुहूर्त, मतलब का कहिथे, पूजा होइस हे। हाँ। पूजा के बाद फर्स्ट टेक मोरे लगिस हे। हाँ। अमलेश भैया से पहली लगिस हे शायद, वो भागे वाला। तो फिर मोर तो एकदम करिया करिया हो गइस हे। बाकी अच्छा लगिस हे, सब झन मतलब अपन छोटे भाई लइका बरोबर। हम बोजा के फिर घर में आके झूठ बोलते हैं। हाँ। लइका मन के सबसे गंदा आदत है कि कुछ भी गलत करते हैं और कहीं भी लाइन मारते हैं और आके घर में दाई मला झूठ बोलते हैं। ये तो धमे नहीं मारे हैं ऐसे कि मैं तो ये सबसे ज्यादा झूठ बोले हैं बे। ये फिल्म में देखूँ तो बहुत अच्छा। हाँ। मजा आएगा, कैसे झूठ ये फिल्म में आप मन ला बहुत सारे नोक झोंक दिखाई दिही, दोस्त मन के, परिवार के, और बहुत सारे सीख मिलही। रितेश भाई, तेहा। एकदम। बहुत बहुत धन्यवाद रितेश भैया ला, और मोर चैनल में बारे में बहुत बहुत धन्यवाद दीदी, और अपन आशीर्वाद बना रही, और सब झन तको गुजारिश है कि आशीर्वाद बना रही हो, और 8 तारीख के बिल्कुल देखे बर झन भुलाहू, सब झन आहू। बहुत बहुत धन्यवाद भैया।